रेत से बना सीता माता है। हाँ? बनवास। रेत से बना के पूजा करे। वही भगवान रे सीता जी। कब से, मतलब कब से? त्रेता युग के भगवान है। त्रेता युग यानी बनवास के समय। तो देख सकते हो संगवारी, ये मन भगवान में चढ़ाए बर फूल उल ले हन। अउ एती जाथे राजिम लोचन, अउ एती हमन जाबो कृष्ण। अउ हमन ला पूरा झूला में जात हन अभी। तो ये देख सकते हो आप मन। अउ एती बर के नजारा। देखो, कितना पानी पानी हो गया करके, कल रात भर गिरे ना। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर चैनल में आप सब मन के स्वागत है। त संगवारी हो, आज हमन जावत हन, आप मन थंबनेल में तो देख ही डले हो कि मैं कहाँ हूँ संगवारी हो। त मैं आहूँ संगवारी हो, हमर नवापारा राजिम के कुलेश्वर महादेव, जो कि बहुत ही प्रसिद्ध मंदिर हरे संगवारी हो, बहुत ही प्राचीन मंदिर हरे। त देख सकते हो संगवारी हो, कितना अच्छा माहौल है। अउ आइट साइड त संगवारी हो, बीच में पानी वानी गिर गिरिस ना करके मैं हा वीडियो मतलब नहीं बनाए पाए रहे हूँ। त संगवारी हो, हमन फाइनली ए दे बहुत करीब पहुँच चुके हन मंदिर के। अब हमन हा लक्ष्मण झूला से मंदिर तक जाबो संगवारी हो, त बने रहो हमर ब्लॉग में। अउ कल पानी गिरे रिहिस न करके ना नदी बहुत ज़्यादा भर चुके है संगवारी हो, देख सकते हो आप मन हा। तो चलो संगवारी हो, चलथन हम आप मन ला भगवान जी के दर्शन कराथन। चलो। तो संगवारी हो, हमन जस्ट घर से निकले हन अउ पानी गिर गे, देख सकते हो आप मन। आप मन नदी के नजारा दिखत हे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, जो मंदिर दिखत हे ना, बहुत ही पुराना अउ बहुत ही प्राचीन है संगवारी हो। अउ ए मंदिर ह बीच नदी में स्थापित है संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। एमे तीन नदी के संगम हे, एक हरे शिव जी के, भगवान शिव जी के, अउ एक पैरी नदी, अउ एक हे सोंढूर नदी, तीनों मिलके महानदी बने हे संगवारी हो। अउ ए हमर छत्तीसगढ़ के त्रिवेणी संगम भी कहे जाथे संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। तो चलो संगवारी हो, चलथन मंदिर की ओर। तो देख सकते हो संगवारी हो, हमन भगवान में चढ़ाए बर फूल उल ले हन। अउ एती जाथे राजिम लोचन, एती हमन जाबो। फाइनली हमन पहुंच चुके हैं संगवारी हो। ये का लिखा है? पढ़ो, पढ़ो। जूता, चप्पल को रिक्शा के अंदर ले जाना मना है। तो संगवारी हो, देख सकथो आप मन हा कि हमन मंदिर में पहुंच चुके हन, जो कि तीन नदी के बीचों बीच में स्थित है संगवारी हो। देख सकथो, बहुत ही प्राचीन है संगवारी हो ए मंदिर हा, अउ बहुत प्रसिद्ध भी है संगवारी हो। जतना राजिम क्षेत्र के मन हे ना, ओमन सब चीज मन जानथे ना, ओमन बहुत आथे संगवारी हो। अउ देख सकथो आप मन हा मंदिर से नदी के नजारा, जो कि मंदिर बीच में है ना करके बहुत ही सुंदर दिखथे। देख सकथो संगवारी हो, पानी लबालब भरे हे, मतलब पानी गिरे रिहिस ना रात कन करके, अउ आधा मतलब जो है ना लक्ष्मण झूला ते ह डूब चुके हे संगवारी हो। देख सकथो आप मन हा कतना सुंदर नजारा हे। अउ एती बर हे संगवारी हो हमर भोले बाबा कुलेश्वर नाथ जी के मंदिर संगवारी हो, देख सकथो आप मन हा। तो चलो संगवारी हो, चलथन आप मन ला अंदर तक दर्शन कराथन संगवारी हो हमर शिव जी के। 11:30 बजे। सर्वमंगल मांगल्ये रेत से बना सीता माता है। हाँ? वनवास। रेत से बना के पूजा करे, वही भगवान रे सीता जी। कब से, मतलब कब से त्रेता युग के भगवान है। त्रेता युग यानी वनवास के समय। हाँ। मंदिर जो बने ना, वो 8वीं शताब्दी में बने। और ये खुले और बंद होए के बताओ ना टाइमिंग। सुबह 5 बजे खुलथे। हाँ। रात 9 बजे बंद होथे। एनी टाइम खुले रहथे, मतलब, है ना? आके दर्शन कर सकते। आके दर्शन कर सकते संगवारी। 8 बजे तक के खुला रहेगा। 8 बजे तक के रात के खुला रहथे और सुबह वही 4-5 बजे खुला रहथे, तो आप मन आके देख सकते संगवारी हो, देख सकते हो। 5 बजे खुलने का समय। धन्यवाद। धन्यवाद। त संगवारी हो, देख सकते हो आप मन, बहुत ही पुराना पुराना मूर्ति बने हुए हे दीवाल मन में, अउ ये मन बहुत सारा स्तंभ हे संगवारी हो, खंबा, जेला खंबा बोले जाथे। अउ ये हरे संगवारी बाहर निकले के गेट, देख सकते हो संगवारी हो, मंदिर के बाहर से नजारा कुछ इस टाइप से हे। अउ ए हरे संगवारी हो, बहुत ही सुंदर अउ प्राचीन अन्नपूर्णा माता के मंदिर, जो कि भोले बाबा के मंदिर के जस्ट बाजू में ही हे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, चलथन अउ आप मन ला अन्नपूर्णा देवी के दर्शन कराथन। त संगवारी हो, हमन ह भोले बाबा के मंदिर के दर्शन करे के बाद अब हमन ह घूमत हन संगवारी हो, अउ देखत हन नदी के नजारा, जो कि बहुत ही सुंदर लगत हे संगवारी हो। अउ एकर बैठे के भी सुविधा दे गे हे। अउ ए ह बहुत ही प्राचीन पीपर के पेड़ हरे संगवारी हो, जो कि बहुत ही ऊंचा में हेवे अउ बहुत ही विशाल रूप में हे संगवारी हो पीपल के पेड़ ह, जो कि अउ ए साइड संगवारी हो देख सकथो आप मन, पानी कहाँ तक आ चुके हे। अउ मंदिर बहुत ऊपर हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। अउ एती बर कुछ इस टाइप से हे, अउ बहुत सब देवी देवता के मूर्ति बने हुए हे संगवारी हो यहाँ। ये हरे गंगा, श्री गंगा जी अउ यमुना जी माता, अउ ये हरे गणेश जी भगवान। त संगवारी हो, ए हरे कोई भगवान के मूर्ति हरे संगवारी हो, अउ एकर लिखाए पीपल पत्ता ना तोड़े। अउ ए जो दिखत हे ना संगवारी हो, ए पूरा जगह नदी के बीचों बीच हे संगवारी हो। अउ ए करी संगवारी हो, भोले बाबा के छोटे से शिवलिंग देख सकथो आप मन ह। अउ एकर संगवारी हो, ए जो दिखत हे ना पत्थर, जो पूजा करे जाथे, ओ पत्थर में बोले जाथे कि मन्नत पूरा होथे संगवारी हो, जो कि मोर मम्मी के बचपन रहिस ना, तब से अभी तक के यही हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। अउ एती बर अब जाबो संगवारी हो हमन ह घर। बने रहो संगवारी मोर ब्लॉग में।